कोन हो? अरे कम से कम भगवान बर तो हाथ में टांगो। ओला ददा मान ले, कोन ले की? तोर ला। कइसे नथली फूली आजकल तो फरमाइश चलत हे माता मन के। वो चाहे शादी होय, चाहे कोई फंक्शन होय, चाहे टिकान होय, चाहे कथा वथा होय, लुगरा लेबे तब जाही। सब झन बन बन पहिरे हे, कहीं के नहीं, तेला हम लेबो। कइसे? एक ठन उसने गाना निकले हे अभी बाबा, का गा? मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी सोन के नथली। मोर बर ले देते राजा। बजाना ना तुम्हरे फायदा बर कहत हों। अब तुम्हर सेती मैं गात हों, समझ गे? हे नहीं, अउ लिही दादा मन। माता मन ला, हे नहीं, श्रृंगार ज्यादा पसंद हे, काबर लक्ष्मी ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लक्ष्मी वरदान घलो के माता मन ला विशेष श्रृंगार करना चाहिए, ये बता दे। सुदामा, ओकर संग गरीब कोई होय, ना आगे चल के होय। हाँ, वो तो अतका जगह धोती सिले रहे, तो सिले के जगह नहीं रहे जी। कते उसने गरीबी होगे। आजकल तो एक कनी चिरई तो रेंट तुरंत नहीं पहिरे। कहीं खोस रही हे, तो एक कनी चिरा जे, तो हमन नहीं पहिरन, चिरा गे हे। हमन चिरहा टप्पा लगा पहिरे हन, भगवान कसम बता। आठवीं का पढ़त ले, वो गरीब होय त अमीर होय, वो टप्पा लगा के अइसे पहिरन। फुल पैंट पहिर के जाते नहीं, गुरु जी पढ़ा पढ़ दे दे, चल, चल, हाफ पैंट पहिर के आ गए। फुल पैंट पहिरे के अलाउ नहीं रहिसे हमर आठवीं पढ़त। कइसे? अउ सब टप्पा लगा के पहिरन। आजकल लइका मन टप्पा नहीं लगाय। हाँ, भले वो चिरहल दुकान ले लेके पहिर लियो। हमन पहिली चिरहल टप्पर के पहिरन, कपड़ा अउ लगा के, आजकल के जवानहा मन चिरहल लेके पहिरथे। यहाँ माड़ी माड़ी कर चिराए रथे। मैं गेंव हमर गांव देवारी बर, तोर ददा नहीं ले, ले हे गा, कते हरी तो ये चिरा गे, नहीं गा, फैशन हे गा। वो माड़ी बिकत हे ते फैशन हो, अइसे रेंगथे त माड़ी निकल जाथे, अइसे बइठही त तब धुल चिराए। पहिली हमन आंग ला ढांकन, आज के मन हा चिरहा फैशन समझथे, अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कि मर्यादा बर कपड़ा बने हे त जतका आंग ला ढका जाए। कइसे? अब विशेष हम माता मन ला कहत हंव, बने लुगरा पहिरो, हे नहीं? हाँ, वो नेट लुगरा नहीं। अइसे देखबे त वहाँ पदुम तरह दिखथे। 3 किलोमीटर ले दिखत हे लुगरा हे जी। आजकल उसने नेट लुगरा निकले, का लुगरा नाम हो, नेट कथे या। भाई वो झंग झंग ले अंग प्रदर्शन करे बर थोरे पहिरबे, बने कपड़ा पहिरो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। नेट वेट नहीं दाई दादा, वो विदेश मन पहिरे, वो तो ते जानस नहीं छोकरी धुन छोकरा ते विदेश में का? हाँ? वो छोकरी धुन छोकरा, वो तो कोट जींस पहिरथे अउ पाँव आमी परे वहाँ माईलोगन। हमर डहर सगा थे पाँव परथन। हाँ, कब आए बाबा, कहीं कोती पाँव आमी परे, हाय कथे कइसे पिराथे। हमन कहीं कांटा गड़थे पिराथे तब हाय कथन, हमर सगा थे तब हाय कथे लोग हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हमर भारतीय संस्कृति अउ दूसरा देश के संस्कृति में बड़ अंतर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विशेष मर्यादा माता मन बर। कइसे? अब बने कपड़ा पहिरो, रोज श्रृंगार करो। हाँ, सुदामा के पत्नी सुशीला ला आशीर्वाद दिस। कोन हा? लक्ष्मी माता। बेटी, तोर उम्र उसने च रही रे, डोकरी होबे नहीं करत, जा। अउ रोज श्रृंगार करबे, मांग भर, हे नहीं, मांग भरबे, बांह भर चूरी, मर्यादा से कपड़ा पहिरो, हे नहीं, ये तो लक्ष्मी के स्वरूप हे। अउ अपन अपन घर के सब लक्ष्मी, अउ साफ सफाई गरीब अमीर सब ल बना हे, लेकिन स्वच्छता ह त अपन ऊपर हे का? त कई झन बड़ विचित्र रथे, मुंह ल नहीं कोरे, मुंह ल नहीं कोरस या तो कहाँ बहिनी लोग ले, तोरे च लोग ले के। कइसे? वो कुकरी बने हे तोर लेके। वो तेल वेल लगाथे, आंवला तेल कुकरी हे, दोनों कंघीदार पर राखे। हे? 50-60 ठन पीला हे, तब ले ओला देखबे, चुक चुक ले रथे भाई। न नहाय नहीं, नहीं। ते मानव तन धारे हे, तब तो कम से कम बने, ओतका सहयोग दे दे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला हाथ ऊपर जोरदार ताली बजा के भजन करना हे। ताकि, हे नहीं? मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरी हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरी हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तो। लाली लाली चुनरी हा तोर वो, लाली लाली बिंदिया हा तोर। लाली लाली चुनरी हा तोर वो, लाली लाली बिंदिया हा तोर। मोला निक लागे मैया, श्रृंगार करना चाहिए, लक्ष्मी के स्वरूप हो, है नी? हाँ, श्रृंगार करबे तब लक्ष्मी प्रसन्न होही, पति प्रसन्न हे, काबर ओकरे श्रृंगार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पति अउ पत्नी में सुमति हे, तहन ओकर गृहस्थी में, हाँ, आनंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, मनु ह शतरूपा तपस्या में लीन हे, मांस के गलत में तपस्या करत हे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। त गा, उही समय भगवान नारायण प्रकट हो गे। वही समय में भगवान आगे, वही समय में भगवान आगे, वही समय में भगवान आगे, वही समय में भगवान आगे। वही समय में भगवान आगे, वही समय में भगवान आगे, वही समय में भगवान आगे, वही समय में भगवान आगे। सुना, भगवान प्रकट हो गे नारायण हा, मनु अउ शतरूपा करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मनु शतरूपा करा प्रकट होइस ना, तब कहे लग गे, मनु, मांग वरदान, जो इच्छा हे तेला मांग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, महाराज, तोर दर्शन हो गे, अब मोला का चाहिए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, आपके दर्शन हो गे, ओकर ले बड़े अउ का चीज हो सकथे दुनिया में? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम मुनि यतन कराही, अउ अंतराम फिर आवत नाही। करोड़ों जन्म में साधु मन ह तपस्या करथे, लेकिन मरे के समय राम के नाम ओकर मुख में नहीं आय महाराज। जीवन भर राम राम कथे, ते मरे के बाद राम नाम नहीं कहे नहीं सके। अब ते मोर अंतिम समय में ते मोर साक्षात दर्शन दे दे, एकर ले बड़े अउ सौभाग्य के बात का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस नहीं। हाँ, तब तो खुश हो गे, वाह मनु, ते निस्वार्थ भक्ति करत हस मोर बर, कहीं चीज के याचना नहीं करत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निस्वार्थ भक्ति देख, भगवान ला एक चीज मांगे के जरूरत नहीं हे जी, वो सब ला जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन कोई चीज के मांग करथन ना भाई, नवरात्रि हे ना, जोत जल हे, बोलोरो ले दार में, जोत जल के तोर दल। हमन आजकल ओला बोनस देत हन ओला। भगवान ला एक्स्ट्रा, तोर जोत जलाहूं, गाड़ी लेवा जाए भाई। कइसे? वो गाड़ी चला लेबे त मनुष्य में कइसे करबे? अरे एक चीज के मांग मत करो ना, साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं अउ साधु भूखा ना जाए। मोर परिवार घलोक सुख शांति से रहय महाराज, अउ कोनो आथे अतिथि तेकरो सेवा कर डारो, बस अतका धन दीजिए कबे नहीं, तो वो सब ल देख के, हाँ, वो व्यवस्था बना दी तोर, का चीज चाहिए। आजकल बढ़ोतरी होत जात हे नहीं, पहिली साइकिल नहीं रहय आदमी ला, अब घरों घर मोटरसाइकिल। कइसे? वो तरिया जाही मोटरसाइकिल में जाही, वो रेंगत नहीं जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल तो बड़ा गड़बड़ हो गे। पहिली कई किलोमीटर ले लइका मन रेंग दे, है नहीं, स्कूल रेंगत जान, अब कहाँ जाथे? रेंजर साइकिल ले, मोटरसाइकिल ले। है नहीं, जात रहे दुकान, चाय शक्कर लान, मैं नहीं जाऊंगा, रेंगत, गाड़ी नहीं है, पापा लेके गए थे। वो रेंगत नहीं जाए दुकान की, हाँ, अउ क्रिकेट खेले बर 3 किलोमीटर वाइड बॉल हे, कहीं दौड़ दी। क्रिकेट खेले जाही कि हाँ, हाँ, 3 किलोमीटर जबरन के दौड़ दी, वहाँ चाहा मिले ना भात मिले ना कहीं मिले, मंझनी मंझना दौड़त हे, वाइड बॉल हे, वाइड बॉल हे। से 3 किलोमीटर वो मैदान भर ल दौड़ दिया। अउ चाय शक्कर सब झन घर भर के पीही, तेकर बर ले बन जा। अइसे अइसे काम होथे आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली लइका मन घलो, है नी? हाँ, छोटे रहय, पढ़ते पढ़त नांगर, हाँ, संभाल डारे, खेत खार ल जोत डारे, ब्याज देबे रे, मैं उहाँ जात हूँ। है नी, वो लइका काम ल कर डारे, आजकल अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पढ़त जरूर हन, लेकिन जीवन में गढ़ना भी जरूरी हे, गढ़े घलोक लागही दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली कम पढ़े, लेकिन जीवन में ओला अनुभूति हे, कइसे हमला जीना हे, ओकर दिमाग हे। पहिली के सियान मन के अउ अब के, हाँ, जवान मन में अंतर हे। वो केवल पढ़ई जान सकथे, लेकिन इधर अउ का करना हे, कइसे जीना हे, तेला जान सकथे। अउ पहिली के मन भले कम पढ़े, लेकिन हमला कइसे जीना हे, तेकर ज्ञान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात पहिली के सियान मन उसने काबिल बना देना, जनम ल दे हन भइया, करम ल थोरे दे हन जी, अपन कमही अउ खही। काबर? ओला गुणवान बना दे ना बेटा ल। बेटा ल गुणवान बनाओ, धनवान मत बनाओ। आजकल हम धनवान बनात हन, एक झन बेटा हे त 10 एकड़ जमीन लेबो, हाँ, बोर करवाबो, डबल मंजिल बनाबो, चूंटी झरक ले कमाबे, अउ ते मरबे त हम सबो सट्टा खेलबो दो। त तोर धन बनाए से कोनो मतलब हे? कइसे? त पुत्र हे नी? हाँ। पुत्र सपूत हे तब का धन संचय, अउ पुत्र कुपुत्र होगे तब का धन संचय, हे नी? पुत्र के आचरण मान नहीं हे तभो धन संचय करबे ते बेकार हे, अउ गुणवान हे बेटा तभो धन संचय करबे बेकार हे। काबर? गुणवान हे त ओकर कर लक्ष्मी के आगमन होही, लक्ष्मी ओकर कर रही सद्गुण से, हे नी? अउ दुराचारी हे त कतको लक्ष्मी राख ओकर कर नहीं रहे, भागही। कतका जुआन कपाट ल खोलती, दोकहा भागथे नहीं हले। रात दिन नन म पीबे थे तोर रही लक्ष्मी, हाँ। कइसे? कतका जुआन खोलती गा, एकर घर ले भागथे। कई ठन गोठ हे हमर छत्तीसगढ़ी में, एकर दई ददा रही ते बने खात पियत रही जी, ये टूरा खाए ले उसने नाना ताना हो, वो टूरा आ जा रहा है। तमाशा होगे त काला लक्ष्मी रही। कइसे? हमर छत्तीसगढ़ में उसने बोलथन, पहिली मान गुजारी नहीं भैया, इनकर बड़े जान गौंटिया परिवार के थे। अब ये मंदोदर हो गया। कइसे? त गुणवान नहीं हे ना, अब गुणवान नहीं हे, तेकर घर लक्ष्मी कइसे रही? अब कइसनो गरीब हे, गुणवान हे ना, त वो धीरे धीरे लक्ष्मी ओकर घर आथे। हे ना बेटा, तुंहर घर रहूं कही, कहाँ हो रे कही। त अइसने गुणवान बन कि लक्ष्मी तोर दरवाजा ल खटखटाए, तोर घर में आए प्रयास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, ये बानी बनाना हे, आचरण ल बनाना हे, ये बानी में सब कुछ हे। कोनो आथे तेला मीठा वचन बोल दे, त गा। मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चहुँ ओर, वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। अइसे कठोर वचन बोलना नहीं, ये बात, ये बानी में सब कुछ हे दाई ददा। तब तो छत्तीसगढ़िया मन के बोली मिठाथे। तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा। तुमन महाराष्ट्र के हो? तब सबो छत्तीसगढ़िया ददा सब ल गाना हे। हमरे मन बर हे। अब जे ताली नइ बजाही ते खड़े करो, खेदबो छत्तीसगढ़ ला। तोर बोली लागे बड़ मीठा, छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ जी छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, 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 जी छत्तीसगढ़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते बोली हे बड़ा सुहावनी बोली छत्तीसगढ़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक पन आकर्षण कर देथे। हाँ, उच ले हिंदी में बोल, उच ले ते छत्तीसगढ़ी में बोल। हिंदी अपन मातृभाषा हे, लेकिन जतका प्रभाव हमन जे कल्चर में जियत हन, ते प्रभाव करही, ततका वो नहीं करे दूसरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बोल, कुछ ना ते खाना खा लिए कहे, ओतकी जवाब दी, हाँ खा लिए, बस खतम। अब उच ले छत्तीसगढ़ी में बोलथे, खाना खा डारे बहिनी, बस खाओ बहिनी, का लोकरहा झेले हे। त वो लोकरहा झेले हे, कहीं पूछा था, तुम खा डारे हे, कहीं पूछा था। छत्तीसगढ़ी में गोठ बाढ़थे। हाँ, भात खा डारे बहिनी, कहे, "खाए बहिनी, एक गाँव लोकरहा झेले होता है, का साग हे?" कहथे, "रखिया बरी मुनगा तो हे, त तिही छ खाबे, त लेग जना देख।" वो खाई त खाई, तहू खा डारे। अब हिंदी में खाना खा लिए, खाना खा लिए, खतम। वो पारा तो गोठे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर छत्तीसगढ़ी गोठ ल बढ़ाथे, अउ हिरदय तक उतर जाथे। ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मनु अउ शतरूपा, त मनु महाराज वरदान मांगत हे, "महाराज, तोर दर्शन मिल गे, अउ दर्शन मिल गे त मोला का चाहिए?" हे नी? हाँ, तोर दर्शन से बड़े चीज नहीं। त एती शतरूपा माता चुप खड़े रहे। कहे लगे, "माँ, तहू हा देख, भगवान का कहा कि माँ की सोच।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, "माँ, तहू तपस्या करे, त तोर इच्छा हे, ते का इच्छा हे, तेला बता।" तब तो, हाँ, शतरूपा माता कथे, "भगवान, ते दुनिया के पालनहार आ, अब ते मोला माँ कहत हस नी, हाँ, ते एके वरदान दे, ते मोर बेटा बनबे तब बन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी बेटा कहत हस नहीं, त इसने जीवन भर मोला माँ कहबे तब बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी मोला माँ कहे, अउ माँ कही त माँ ममता, अतक दयालुता ममता हे माता मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शतरूपा कथे, "मोला एके वरदान दे महाराज।" कइसे? हे नी? ते मोर बेटा बनबे तब बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान तो प्रसन्न हे, कहे लग गे, हे नी, ममता डोरी महूं फांसबे वो कथे, हव, माँ अउ बाप से कोई बड़े अउ देवी देवता नहीं हे, बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान नारायण ह माँ कहाथे त बोला, पुत्र केहे म का हे? कइसे? ये बड़ा विचित्र हे। ते विदेश, देश विदेश चल दे, हे नी? अनजान आदमी तभो ल कहि दे, "माँ, एक गिलास पानी दे," कबे नहीं, हाँसत ले पानी नइ दिही त कबे दे। वो अनजान तब ले, "कोन गाँव रथस बेटा?" त "अब्बड़ दूर रथों दाई।" "ले खा ले।" ये दे का खा, चाहा पिया दिही, नाश्ता करवा दिही, पानी दे दिही, है नी, रात होगे त इंकर सूत जा कहि दिही, घलो माँ कहि दिही। हाँ, माँ बहिनी ये रिश्ता बड़ विचित्र हे। परदेस जात हो त बिल्कुल ये रिश्ता निभाव, है नी? बहिनी के उमर हे, बहिनी कहि दे, माँ कहा त माँ के उमर हे, माँ कहि दे, कइसे? हाँ, अउ अंते तंते कबे नहीं मार परे, बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन ये दीदी, बहिनी, माँ कबे नहीं, तेहा वात्सल्य जगा देथे ना जी, तोर प्रति ओला प्रेम हो जाही। अब तो चाहा कथा भोजन करा दे, अतका पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते कहे लगे, "ते मोर पुत्र बन जाबे," कथे, "मोर वरदान हे, अगले जनम में, है नी, तोरे पुत्र बन के अवतार लूहूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अगले जनम में मैं कहाँ अवतार लूँ महाराज? कथे, "एक काम करबे, ते छत्तीसगढ़ में अवतार ले, दक्षिण कौशल।" अब मनु महाराज अइसे कथे, हा, है नी, अयोध्यापुरी में जनम ली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी में काकर घर? कथे महाराज अज अउ इंदुमती रानी होही आगे चल के अयोध्यापुरी में, त अज के पुत्र बन के जनम ली मनु महाराज। हाँ, अउ मैं हा कथे भानुमान राजा अउ चंद्रमती रानी दक्षिण कौशल के राजा, ओकरे घर में तोर जनम होही अउ तोरे गर्भ से मोर अवतार होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठीक हे महाराज, वरदान तो कोई अविरल भक्ति हे, हाड़ा लग गे, है नी, समय बीते लग गे, समय बीतिस हे भाई, काल ह सब ला खाबे करथे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। सुंदर। मनु महाराज अउ शतरूपा, वो दोनों अवतार ले बर, हाँ, मनु महाराज के अवतार कहाँ होइस? अयोध्यापुरी में, जिहाँ के राजा रहिसे, उही नगरी में अवतार होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो महाराज अउ इंदुमती रानी दोनों राज करत हे। हाँ, इंदुमती गर्भ से जनम लिस ओ लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम कथे, वशिष्ठ महाराज कथे, एकर नाम अजू कुमार होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजू कुमार, हाँ, वो जनम ले लइका तेकर नाम अजू कुमार, है नी? भानुमती गर्भ से ये जनम ले लिस तेकर नाम का होइस, है नी? भानुमती। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भानुमती नाम होगे, शतरूपा अवतार ले हे तेकर, है नी? ओती मनु महाराज जनम लिस तेकर का होइस, है नी? अजू कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे बाढ़े लग गे वशिष्ठ महाराज, शिक्षा दीक्षा देथे, लइका सज्ञान होए लग गे, त कन्या घलोक सज्ञान होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बेटी सज्ञान होगे, शिव जी पूजा करे लगे। कोन हा? है नी? भानुमती। ओला कौशल्या कथे। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। कौशल्या डिग्री हे। हाँ, ओकर नाम भानुमती। दक्षिण कौशल ले गे हे, शादी अयोध्यापुरी, एकर सेती अयोध्या वाला मन कौशल्या दई कथे, काकरो नाम नइ धरे। ओतका बड़ राज रानी तेकर नाम कोनो धर दिही, कइसे? है नी? हाँ, नइ धरे भाई। सरपंच महोदया, जनपद महोदया, कथन नी? नाम डायरेक्ट थोरे धरबे, पद हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राष्ट्रपति बने हे अभी मुर्मू, प्रधानमंत्री, है नी, राष्ट्रपति। हाँ, वो संबोधन हे, डायरेक्ट नाम नइ धरे। तइसने भाई जगत के पालनहार के ओकर माता बनत तेकर कोनो नाम धर दिही जी, त गाँव के नाम से बेटी नइ जाने जाथे। कइसे? मान लो जोरा तरई दे त ससुराल में ओला कहिए जोरा, त काय कहिए? कहीं जोरवाबे का ओकर का? जोरा तरई ला हे त ओला जोरा कहे। कइसे? हाँ? धमतरी ला हे, धमतरी, रायपुर ले आहे, रायपुर ही। अइसे माता हमर छत्तीसगढ़ी गोठ हे। बहू बेटी मन के नाम बढ़ा देथन हम। कोन गाँव ला आहे ओकर बहू? रायपुर ले त आहे। अरे रायपुर ही नइ हे का? अउ ए रायपुरहिन कहिन, वो जानदार, ओकर नाम नइ हे रायपुरहिन, लेकिन रायपुर ले आहे त मइके के नाम से बेटी मन जाने जाथे, त दक्षिण कौशल ले, हाँ, शादी होके अयोध्यापुरी, हाँ, गिस ना एकर सेती अयोध्या वाला मन ओला कौशल्या दई कहिन, दक्षिण कौशल ले गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर नाम भानुमती। अब जब ले भानुमती हा होश संभाले हे, तब ले शिव जी के आराधना करत हे दाई ददा। तब 12 बरस के आराधना, त गा, हे नी? भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेल पतिया। नरियर सुपारी अउ बेल पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दिन रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। सुंदर। जब ले होश संभाले कौशल्या मैया शिव जी के आराधना करत हे, पूजा पाठ के सामान धरे हे मर्यादा से। हाँ, कपड़ा मुंह ढांके, माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नइ कहे, देवा मेवा कहे। माता मन ला कथे, ये दे, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे, गड़ा बिजली खंभा में झपा जाए। अतक नावा नेवा निनाथे। आठे दिन होई तहन गहूं टकरा, आठे दिन होई तहन अतका, एक कनी टंगात भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन जा, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दे, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुंह कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। अब तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहत हो। अति जात में थोरे जी जोरा तरई महूं हे, कई झन आए चले। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आहे ते मैं नी आऊं, गाँव बन्नी खातो कहाँ सुतों रे। वो सुते बर जनम धरे ते कोई। अरे को कली कहाँ जा? कथा होथे ते आजे भर कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये माता मन के मर्यादा मुंह ला ढांकना। कइसे? मुंह ला ढांके हे अइसे, अउ पूजा पाठ के सामान धरे हे, पूजा पाठ के सामान अइसे। तहु मन पूजा करे जाथो, थारी धरथो नहीं अइसे। हाँ? अच्छा नहीं, मंदिर। कतक जोरदार भगवान हे हाथ ला बनाए। छट्ठी जाथे, तहु मन जाथे, अच्छा ना, छट्ठी नहीं जाथे। जोरदार भगवान हे हाथ ला बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी शिव भक्ति बढ़ गए, सब गांव माता मन अउ पशुपतिनाथ की यात्रा करत जाथे नहीं। कइसे? वो पांच झन मंदिर में नहीं जाए, तो 50 झन खुसरे रथे। वहाँ एक ठन दिया नहीं जले, तो दिया के मारे जगह नहीं धरत। अब वो हम माटी तोरे जी, वो पिसान वाला दिया, रग रग ले चक चक ले दिखे के हे। कइसे? सब पूजा करत रही, अब मोर तो चार सम्मार हो गया, एक सम्मार अउ बाँचे, हाँ, तहन पाँचे, तहन वो पार अउ नहीं करत। पूजा जीवन भर के का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या घलो पूजा करे जात हे, अब पहुंचिस कहाँ? हे नी, शिव जी के दरबार, बड़े जान घंटा बंधा हे, ठना ना ना ना, मंदिर वाला जाओ तो बड़े वाला घंटा, ठना ना ना, शिव जी विराजमान, बड़े जान गला में सांप, इतनी देखना वो सांप निकले हे, हम दिल देखता, बड़े जान। अउ शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोआ धोआ चाउर, मस्तक में त्रिपुंड चंदन। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अब कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन से बिंदी लगाथे, से मुड़ी ला डोलाओ, अधरा हो, एक कनी मुड़ी मुड़ी डोलाओ, कइसे? वो बिंदिया लगा के काय माता जी चंदन आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे त्रिपुंड चंदन लगथे, से एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ हो जा, आड़े हो गई। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये देख, मोर दिखत तो पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे धन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के पाँव परथे कहिके। धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदा ला लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बांचे। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदा लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन देखू, दीपनाथ ले सरे थे, चेथी जा, जा। इंडिया पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, वो जीवन के मुक्ति। तब, है नी? चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा है, स्वार्थ के सब सगा है। दुनिया दगा दगा है, स्वार्थ के सब सगा है। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीजन जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोआ धोआ चाउर, अउ कौशल्या मैया आराधना करे लगे भोलेनाथ। मोर पति देवे तब कइसे? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। हृदय भगति मति सारंग पानी। हृदय भगति मति सारंग पानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। पति देवे ना महाराज, त धर्म धारण करने वाला हो। राजा मन जुआरी शराबी पर नारीगामी रथे, त मोला सुंदर पति देवे। देख, शिव जी जोड़ी जांवर बनाए ठेका ले, अउ देवता दूसरा ठेका नहीं। बाल बच्चा देना ब्रह्मा काम, पालन पोषण करना विष्णु जी काम। कइसे? हाँ, अउ दुनिया में सुंदर बना दी ब्रह्मा, धन दौलत दे दी विष्णु, अब ला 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 कबे तब मर्डर करे या वो हरे शंकर जी। अउ जोड़ी जांवर घलोक बनाथे हुई। शिव जी पूजा करो, सुंदर पत्नी मिलही। गौरी पूजा कर, सुंदर पति मिलही। कइसे? सीता पूजा करिस, राम ला पागे, रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ला पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ला पागे। त तुमन पूजा करहू, चैतू नइ मिलही हो। त तुमन काम चैतू नइ कहा बाबा, ओकर कहाँ पर था? उदाहरण के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे इच्छा करबे, शिव जी उसने फल देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त जोड़ी जांवर बनाए काम शिव जी अउ पार्वती के। तब तो बोल बम जाथे टूरा मा, कांचा चड्डा ल पहिर के फोरक पालत रे रेंगत हे। ये हो, काय हो, भोले बाबा जय हो। गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कते कर करिया हे। मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा, ओकर असन गोरा पुरुष नहीं हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर असन गोरा पुरुष नहीं हे, अतक सुंदर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? त तो सेवा मन सब गात रथे नवरात्रि में भी। सेवा में कही पार्वती, ओला कहे, हाँ, सखी मन की, इसने कोनो दुल्हा हे? शरीर आँख वाँख ल चुपर के, बहिनी अब्बड़ सुंदर हे। आँख ल चुपरे हे, तेमे झन जाबे, ये देखौटी वाला ल पसंद नहीं करे की। तग, मोर भोला गा सुंदर सुंदर, मोर जोगड़ा, भजो में देवता चघा दूं। जे नहीं भजी देवता चघी, मोर नवरात्रि फवरात्रि नहीं लागे। सब देवता ला थमन धर के घूमत हन। सब ला भजन गाना हे। मोर भोला गा सुंदर सुंदर।